भाई देख तोहर लाल लट्टू के केंगे एक बिता खाल कर देता नहीं। हमार लालका लट्टू के तोनी से 12 टेर भेल 12। पता ही नहीं है ना तरीका सा मिस्टेक बा। उ लड़किया के एगो छोटी चुके लड़की बा आ एगो लड़का ओकरा पेट में बा जेकर डिलीवरी नवंबर में होखे वाला बा। लेकिन रउआ टेंशन ना ली, दिसंबर में हम कैसहू जोर लगा के ओकर दिन उतरवा देब। इस तरह बढ़िया रिश्ता लेके आइल बारे तू। ये तो क से कहेला ब से बोला के प से पूछा है रे। जब पूछा है तो पूरा पता सुन कर जाओ, आगे जा। ना ई तरह से रंगदारी होता। तोरा लखन जवाने को लड़का बा हमर तो जवान बा तो ओकर गार लेवे के बा हमरा। दास जी के बेटा हई बास लेके धांस दे। बियाह बाद कौन बेटी हवाला बेटा हवाला के एगो बार उखाड़ के देले बा हो कि तू दे देबा। हाँ तो 4 लाख रुपया एगो गाड़ी फाइनल होके दिन उतरो।